सज्जनो, इक गल्ल मैं अज्ज तुसेंगी सनां, अज्ज मिगी इ'यां सेही होआ दा ऐ कि जि'यां बोरी आह्ले दे समें होंदा हा ना, मिगी ते उ'ऐ दृश्य नजर आवा दा ऐ। शास्त्री महाराज जिसलै बौंह्दे हे ते इ'यां गै मेले लगदे हे। हैं? तो मैं तां दस्सना, ओह् कुतै निं गेदा ऐ, हानी कुतै गेदा ओह्। ओह् कुत्थै ऐ? जित्थै बी ओह्दी कथा होंदी ऐ। जय हो! हरि बोल, हरि बोल। जय हो! जय हो, जय हो। इक गल्ल मेरी परोइयै सुनी लैओ। दिक्खो, मैं उप्पर बैठे दा हा, मेरियां दो बुड्ढियां मावां आइयां, उ'नें लोह्ड़ी आह्ले हार पाए। कैह्ली पाए तुस समझे ओ? कि उं'दा आखना मतलब ऐ कि लोह्ड़ी उप्पर बरखा बरदी ऐ। ते दूआ उ'नें केह् कीता, पैसे उप्परा फेरियै ना सिरा दे उप्परा ते दुप्पड़े सुट्टे। पैसे कोह्दे उप्परा फेरदे पता तुसें? जिसलै लाड़ा जा दा होंदा ना ते दुप्पड़े सुट्टदे, ते एह्दे ग्रैह् दूर होन ते इ'यै लेइयां बुड्ढियें मावें दा जित्थै आशीर्वाद होऐ, जित्थै इ'यै लेइयां बुड्ढियां मावां चांह्दियां न कि जोगिंदर शास्त्री तंदरुस्त र'वै, इ'यै लेह् बजुर्ग शामगिरी जी हट्टे जिंदा हत्थ सिरा पर ऐ, इ'यै लेह् भ्राऽ घनश्याम होर, इ'यै लेह् महंत रविनाथ होर, इ'यै लेह् आशीर्वाद जिसदे पिच्छे होवे ते फिर कैह्दी कमी? जित्थै बुड्ढियें मावें दा आशीर्वाद आ, बुड्ढियां मावां बी चांह्दियां न इ'यै लेह् मेले लग्गे दे रौह्न ते जोगिंदर शास्त्री तंदरुस्त रौह्न। जय राम जी।